अथ श्री हनुमते स्तोत्रम्। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमति स्तोत्रमुत्तमं। तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलम् माञ्जीकोपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहम् हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमहा यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमति स्तोत्रमुत्तमं। तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं माञ्जीकोपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं
सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः
यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितं उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमहा यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं
पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहम् त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहम् हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमहा यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि शृणु देवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमुत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहम् पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहम् त्रयोदशाक्षरहितं
सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहम् हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं
टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमहा यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं
द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमः यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। शृणुदेवि प्रवक्ष्यामि स्तोत्रं सर्वसुखावहं सर्वकामप्रदं नृणां
हनुमतिस्तोत्रमोत्तमं तप्तहाटकसङ्काशं नानापुष्पविराजितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलं मौञ्जीकौपीनकं हेमा मययज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रधारिणं मूर्तित्रयात्मकं वीरं महाशौर्यं महाहनुं हनुमन्तं वायुसूनुं नमामि ब्रह्मचारिणं त्रिवर्णाक्षरमन्त्रस्थं जपाकुसुमसन्निभं नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनेयं नमाम्यहं पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभं पूजितं सर्वदेवैस्तो राक्षसारिं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्काशं सर्वालङ्कारभूषितं षडक्षरयुतं देवं नमामि ब्रह्मचारिणं सप्तवर्णमयं देवं हरीशं तं सुरार्चितं सुन्दरास्याब्जसंयुक्तं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टादशाधिपं देवं हेमवर्णं महातनुं नमामि जगतां वन्द्यं लङ्काप्रासाददाहनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपिनायकं द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणं हेमवर्णलसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं त्रिवर्णं च चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं कपिवर्यं नमाम्यहं त्रयोदशाक्षरहितं सीतादुःखनिवारणं सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहं हाहाकारमुखान्तनित्यदहना ज्वालासमूहोज्ज्वलं विद्वन्मण्डलजातरोषपरुषं श्रीरामदासं विभुं सञ्चूर्णीकृतधूम्रलोचनमहा यक्षादिरक्षोबलं तं वन्दे रविधारणं सुरवरैर्वन्द्यं समीरात्मजं रघुपतिपदभक्तं किङ्किणीकोत्तमाङ्गं मुकुलितकरपद्मं मोदयानं तरङ्गे पुलकितविपुलाङ्गं पुण्यलीलानुषङ्गं वनचरकुलनाथं वायुपुत्रं नमामि। श्रीहनुमतस्तोत्रं श्रीहनुमतार्पणमस्तु। अथ श्रीबगलामुखी कवचं श्रुत्वा च बगलापूजां स्तोत्रं चापि महेश्वर इदानीं श्रोतुमिच्छामि कवचं वद मे प्रभो। वैरिनाशकरं दिव्यं सर्वाशुभविनाशनं शुभदं स्मरणात् पुण्यं त्राहि मां दुःखनाशनं। श्रीभैरव उवाच कवचं शृणु वक्ष्यामि भैरवी प्राणवल्लभी पठित्वा धारयित्वा तो त्रैलोक्ये विजयी भवेत्। विनियोगः ॐ अस्य श्रीबगलामुखी कवचस्य नारद ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीबगलामुखी देवता लं बीजं ऐं कीलकं पुरुषार्थचतुष्टये जपे विनियोगः। शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कण्ठं मे बगलामुखी
उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातु मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातु पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातु सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेत् बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेत् बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत्
इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वांगं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातंगी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा संदेहि बगला देव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वांगं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातंगी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा संदेहि बगला देव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी
हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कण्ठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कण्ठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेद्बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः
वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वांगं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातंगी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा संदेहि बगला देव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेत् बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे पीताम्बरधरा पातो सर्वांगं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातंगी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा संदेहि बगला देव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेत् बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती शिरो मे बगला पातो हृदयैकाक्षरी परा ॐ ह्रीं ॐ मे ललाटे च बगला वैरिनाशिनी गदाहस्ता सदा पातो मुखं मे मोक्षदायिनी वैरिजिह्वान्धरा पातो कंठं मे बगलामुखी उदरं नाभिदेशं च पातु नित्यं परात्परा परात्परपरा पातो मम गुह्यं सुरेश्वरी हस्तौ चैव तथा पातो पार्वती परिपातु मे विवादे विषमे घोरे संग्रामे रिपुसङ्कटे
पीताम्बरधरा पातो सर्वाङ्गं शिवनर्तकी श्रीविद्यासमयोपातो मातङ्गी दुरिता शिवा पातु पुत्रं सुतां चैव कलत्रं कालिका मम पातु नित्यं भ्रातरं मे पितरं शूलिनी सदा सन्देहि बगलादेव्याः कवचं मन्मुखोदितं नैव देयममुख्याय सर्वसिद्धिप्रदायकं पठनाद्धारणादस्य पूजनाद्वाञ्छितं लभेत् इदं कवचम् अज्ञात्वा यो जपेत् बगलामुखीं पिबन्ति शोणितं तस्य योगिन्यः प्राप्य सादराः वश्ये चाकर्षणे चैव मारणे मोहने तथा महाभये विपत्ते च पठेद्वा पाठयेत्तु यः तस्य सर्वार्थसिद्धिः स्यात् भक्तियुक्तस्य पार्वती श्रीरुद्रयामले बगलामुखी कवचं बगलामुखी देव्यार्पणमस्तु। ॐ श्री बगलामुख्यै नमः।